ये वाला नया घर, ये वाला किचन रूम, ये है रही किचन रूम और इस साइड में रही एक। हाय, हेलो, जोहार and welcome to back my YouTube channel. So guys, आप लोग फिर से एक नया वीडियो में बहुत बहुत स्वागत है। सो गाइस, देख पाता हमने कि टेंशन है तो वाला मोई यार जाते एकदम आज पूरा एकदम जबरदस्त पार्टी होने वाला है आज। एक मतलब आज जो पार्टी में पूरा गजब कर पार्टी हो गया है। मतलब हमने क्या 150 जनरल का रिजल्ट झलक तो हमने क्या लगोर पास हुआ एग्जाम तो है, हमने के इनवाइट कह रहे पार्टी एक देते। तो कैसे हमने पार्टी जाते थे, पार्टी पार्टी। तो राउत सबके देखा भाई, आज पार्टी कैसा होने वाला है गाइस, एकदम फटाफट से जाकर पहले हमने का थोड़ा बेटा थोड़ा घूरा हुई, माने कि हमने एक नया घर बना रही, माने घर टाइप थोड़ा, माने बारिश के चलते थोड़ा खराब हो चुके, माने जितना हमने का लेटरिन हादा सब बनाए रहे से मन थोड़ा खराब हो चुके। तो सबका थोड़ा देख हविल कर बाद में जाला पार्टी। तो चला जाए आविला थोड़ा आगे बस्ती बटे और देख हविल फिर बाद में राउत सब के लेके सब पार्टी देखे। तो चला वीडियो बने रहा, कंटिन्यू करते रहा और आगे बढ़ते देखते रहा का थे पार्टी आज के का होते, देखते रहा और एंजॉय करा। এটা আমার বাগান লাগে, দেখো গাছ বহুত লাস্ট, এটা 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 আমার লাস্ট বাগান আর নাইছে। So guys, finally पहुँच चली हमने के जहन की नया घर बना थी। फिलहाल पहुँच चली हमने कर बना थी नया घर और सबको देखा तो एक बार एक झलक। सो गाइस, देख पाता ए वाला लगे हमने के नया घर फिलहाल एखन बना थी नातुन से। मतलब काफ़ी दिन बारिश आ है तो हमनी कर काम सब एखन थोड़ा रुक जाए एखन। तो और दोनों खेती सीधे सीजन है, ई टाइम इस सीजन टाइम में बहुत पानी आवेल, तो इससे चलते एखन काम रुक जाए। और देख पाता है दे और एक बार भीतर से देखा तो ये वाला नया घर, ये वाला किचन रूम, ये है रही किचन रूम और इस साइड में रही एक रूम और ओकर बाद में इस साइड एक बढ़ाल जाई बटे आगे बटे। तो ये किचन रूम था। इटा गाइस देख पाता नया घर मतलब बनाती शुरू हो चुके हैं और काफ़ी बन चुके और बनने का है और सबको देखा तो हमने का এই যে এটা लेटरिन हाउदा लागे। फिलहाल तो एखन देखे पड़ल तो बर्तन माटी धसा के यहाँ के जितना माटी सब गाड़ा में दुख जाए तो काफ़ी दुख लगा कर कथा। तो एक लगे हमने के नया घर फिलहाल एखन बनाते हैं, माने हमार इटा ना लाए, माने हमने कर सामिर सब कर भाई कर सामिर भाई कर घर लगे, माने हमार ना लाई और सब बने बाबा मोर लगे कह दिल। एदिके हमने कर एक कर घर लगे एदिके इमान कर घर बा फिलहाल लागे यहाँ रहेन ना के यहाँ रहेन। तार से लाइन खराब गेलन इटा लगे बस्ती एरिया, तो आके यहाँ रहेन ओकर बाद में गेलन लाइन में। तो एखन यहाँ और एक घर बनाते हैं, मतलब कि यहाँ खेती सेती करने बटे पत्थर मन है, तो यहाँ एक नया घर और फिर से बनाते हैं और यहाँ रहबेन दादा भाई मन, यहाँ रहबेन आयो बाबा सब बटे रहबेन। तो बने रहा कंटिन्यू और सब और देखा तो कुछ नया नया हमनी कर जगह कर देखा तो चला। तो एखन जाबो एखन पार्टी पार्टी करे तो और सब यहाँ से देखाई के ओला तो और जाबो एखन पार्टी। और सब हमनी कर देखलो हमनी कर नया हाउस देखलो। तो एखन जाते हम डायरेक्ट फाइनली एखन जाती हमनी कर डायरेक्ट पहुंचबो एखन पार्टी जहाँ हमनी के पार्टी होते वहाँ जाते। फिलहाल रोड सब के पूरा गजब होने वाला पार्टी, तो रोड सब देखाबो। तो एंड में एंड तक बने रहा वीडियो में और मजा उठावा मजा उठावा मजा उठावा। Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. So guys, काफी दूर आ चुकी और थोड़ा मोड़ा माने हमनी बटे हमनी के थोड़ा सा लब माने इसन सब करा थे, माने हमनी के बाइक साइक दे हमनी के देखा समीर भाई का नया बाइक वो ब्रांड इकर पार्टी भी का जबरदस्त पार्टी हो रहा है गाइस। रात के देखे नहीं पारलो, माने थोड़ा प्रॉब्लम लगता और हम वीडियो बनाए नहीं पारलो। तो बहन पापा देखा नया बाइक एकदम इटा पूरा राइड कराते हमनी के पूरा गांव राइड कराती। ये बट देख पाता हमनी के बेटे पत्थर है और वो इस साइड भी पत्थर है, पत्थर ही पत्थर। तो अखन सब बटे जता जती लास्ट बागान एक कहे ना 14 नंबर माने ई बार से और बटे बागान नहीं, माने ई बार से बटे आए घर। तो हमनी कर बागान 18 से बटे खत्म होले। ए साइड में आगे बटे है, इस साइड में बटे बागान बागान पूरा बागाने बागान साइड में है। और वीडियो देखते रहबा कारण कि एखन तो अलग पहाड़ी इलाका रास्ता में लेके जबै। ओ साइड में है और जे वहाँ। तो और सब काफ़ी बढ़िया लगे तो वीडियो में एंड तक जरूर देखबा और बने रहबा। अरो निकर बल्ला भाई। और मैं कोनो कहे नहीं जाओ ना, सिर्फ मके घूरे के लागी, पार्टी खाए के लगावा के मैट्रिक पास है। गैस से जाते पार्टी खाए, थोड़ा दूर बाद में पहुंचबे, माने थोड़ा दूर यहाँ रोक रोक क्लब पेशाब वसाब कर चुकली और अखन जबै डायरेक्ट पार्टी कर घर में। तो चला वीडियो और फिर से कंटिन्यू करीला। Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go. So hey guys, finally पहुँचली हमनी direct finally घर पहुँचली। ये वाला घर इटा लगे फिलहाल तो माने यहाँ कर हमनी जेकर घर आई, माने हुआ कर केहो ना कर, माने केहो नहीं हमने कर बायोडाटा माने फोन कर रहे। तो फिलहाल तो बटी कहाँ लोग यहाँ कर घर जाए तो आवाज है। तो हमनी थोड़ा बटी ये बेटे थोड़ा रसक बाड़ी देखा तो मन कर बाड़ी के देखा ये वाला बाड़ी। अरे बटे हमनी कर हीरो सब ये बड़का के डांगर पोखरिया है। तो यहाँ अलग धोआ धोई मांझा मांझी कर गोड़ मन के माने बाइक में लेना पूरा कदो कदो मोर गोड़ देख के कदो कदो पूरा पूरा हमने कर भाई बेटे धोआ थे। तखन मैं धोइलेम आरो केनक तो नहीं है, मैंने फोन कर रही आवत बोलत हन। तो गोड़ा धोले कर बाद में उस सब कर अब इंतजार कर रही बाद में पार्टी टा पूरा हो क्या है। तो मैं गोड़ा धोले ने कान भाई मोबाइल धर अपना भी धो लेगा। So guys, finally धोबी हो गेलै। एखन हम इंतजार में है जे कि हमनी के पार्टी दई। तो अखन तक नहीं है, माने आवत है, माने कोनो कोनो नहीं है शायद। तो आवत है तो हमें थोड़ा इंतजार करबै आरो देखाबै आज का पार्टी गजब होने वाला। आहा तो बने रहा वीडियो में एंड तक। आरो देख पटाई बेटे गोबर यो यो। अरे बटे हमनी कर बाय सब आइल एक पता गाइस दे आज कर पार्टी खाए का ये पार्टी पार्टी आज पूरा पार्टी का है हमनी कर। तो आई गेलन तो अखन ढुकिल घर आरो देखिल का आइन का का पार्टी खाए गेले निये क्या है नहीं सब इधर। तो ठीक है, वीडियो कंटिन्यू करते रहा और प्राउड को देखा थी आगे बैठे कुछ एकदम मजा होने वाला है। तो देखा रो देखा। So guys, finally हमने का पूरा पार्टी शुरू हो चुकी है। बेटा देख पाता है बड़ा ये वाला हो गया क्रिसमस का रोटी और इधर में चाय और उधर में पूरा पार्टी कर रहे हैं हम लोग। अभी पूरा जबरदस्त पार्टी हो रहा है, एकदम पूरा चबा चबा खा रहे हैं। आप लोग भी खाओ खाओ खाओ, आ करो आ करो। तो पार्टी आज कर इटे रहेगा इस काफी अच्छा लगता है क्या पार्टी। तो गाइस और सब आज के पार्टी कर लाइक जरूर कमेंट बॉक्स में जरूर जाके बताबा और जो वीडियो भला लग तो जरूर लाइक कमेंट करबा और चैनल में नया तो जरूर चैनल के सब्सक्राइब कर देबा। और देख पाता हम निकलते 1 2 3 4 5 6 जन में नहीं पार्टी करा तो पूरा जबरदस्त। तो आज के वीडियो यहीं खत्म करते, फिर से मिलो एक नया वीडियो में। सका जय आदिवासी।